राहुल गांधी के सम्मान म कांग्रेसी मन करिन धरना प्रदर्शन कांग्रेस भवन गांधी मैदान म। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ला आज गुजरात के एक अदालत डहार ले सजा दे के विरोध म आज प्रदेश कांग्रेस के कार्यकर्ता मन कांग्रेस भवन के सामने में धरना प्रदर्शन करिन। एमा प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम और कतकोन सदस्य और सांसद और सेवा दल और अलग मोर्चा के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। मोहन मरकाम के कहना रहिसे कि राहुल गांधी ला सजा दे से कांग्रेस पार्टी के मनोबल कम नहीं होवइया हे। श्री मरकाम के यहू कहना रहिसे कि भाजपा सरकार डहार ले कांग्रेस ला दबाए के हर तरह से कोशिश करे जात हे, फेर ए कोशिश म भाजपा ला सफलता नहीं मिलही। लोकतंत्र का, प्रजातंत्र का काम केंद्र में बैठी भारतीय जनता पार्टी की, मोदी जी की सरकार कर रही है। अभी निचली अदालत में इसका फैसला आया है। हम सुप्रीम कोर्ट तक इस फैसले के विरुद्ध हम जा सकते हैं, मगर केंद्र सरकार को इतनी हड़बड़ी है और माननीय राहुल गांधी जी जो संसद में जो अडानी के खिलाफ आवाज उठा रहे हैं, इसलिए उनकी सदस्यता समाप्त की थी। इससे बड़ा दुर्भाग्य की बात इस देश के लोकतंत्र के लिए और क्या हो सकता है? प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के कहना हे कि अदालत के कार्यवाही नियम के अनुसार होए हे। फेर कांग्रेस के नेता मन के ऐसी प्रतिक्रिया हे कि अगर उनकर अनुकूल फैसला आथे तो ओमन मन स्वागत करथे और प्रतिकूल फैसला आथे तो ओमन मन गुस्सा करथे। अरुण साव के यहू कहना रहिसे कि लोकतंत्र के मर्यादा ला ध्यान रखत राहुल गांधी ला अपन बात कहना चाही, फेर वो कतको घांव दूसर के इज्जत ला ऐसे तार-तार कर देथे कि ओमा अदालत ला घलो कठोर फैसला ले बर मजबूर होना पड़थे। राहुल गांधी जी की सदस्यता समाप्त हुई है। सूरत के न्यायालय ने एक समाज विशेष के खिलाफ अपमानजनक टिप्पणी करने के लिए, एक वर्ग विशेष के मानहानि करने के लिए विधिवत सुनवाई करने के बाद 2 साल की सजा सुनाई और संविधान के प्रावधानों के अनुरूप राहुल गांधी जी की सदस्यता समाप्त की गई है। और इस मामले को लेकर कल से जिस प्रकार से कांग्रेस पार्टी और कांग्रेस के नेता जिस भाषा का उपयोग कर रहे हैं, न्यायालय पर प्रश्न चिन्ह उठा रहे हैं, न्यायालय का अवमानना कर रहे हैं, वो अत्यंत दुर्भाग्यजनक है। और हमेशा से कांग्रेस पार्टी की आदत रही है, जब भी कोई फैसला, कोई निर्णय उनके खिलाफ होता है तो प्रश्न चिन्ह उठाते हैं संवैधानिक संस्थाओं पर, न्यायालय पर, और जब उनके अनुकूल होता है तब ठीक है। तो ये कांग्रेस पार्टी कल से जिस प्रकार से न्यायालय के फैसले के खिलाफ और आज लोकसभा के निर्णय के खिलाफ जो बातें कह रहे हैं, ये अत्यंत दुर्भाग्यजनक है। ये प्रजातंत्र के लिए ठीक नहीं है। कांग्रेस के कार्यकर्ता मन भाजपा कार्यालय एकात्म परिसर में पहुंच के उहां के भाजपा नेता के पोस्टर मन म कालिख पोतिन अउ अपन विरोध प्रदर्शन करिन। फेर ए बेरा म पुलिस ह मूक दर्शक बन के पूरा कार्यक्रम ला देखत रिहिस हे। भाजपा के कार्यकर्ता अउ नेता मन एखर विरोध जताइन हे। छत्तीसगढ़ के कांग्रेसी सत्ता के नशे में चूर होकर और राहुल भक्ति दिखाने के लिए उनकी सदस्यता समाप्त होने के बाद जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी के कार्यालय में आकर मारपीट करना, पोस्टर पाम्पलेट पर कार्यकर्ताओं पर कालिख फेंकना और कानून को अपने हाथ में लेने का काम कर रहे हैं, छत्तीसगढ़ की शांत फिजा को अशांत बनाने का काम कर रहे हैं, ये दुर्भाग्यजनक है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।